पढ़ाई में काबर ध्यान नहीं देवत हबे, परीक्षा आथे, कैसे करी? हाँ, पढ़ाई नहीं त। पढ़ाई दू ठो वजह से होथे सर। दू ठो वजह? का दू ठो वजह बे? एक तो शौक से और दूसरा डर से। वाह रे तोर शौक। अउ सर, बिना शौक के हम तो पढ़न नहीं, अउ डरन तो काकरो बाप से नहीं। चुपचाप पढ़ाई में ध्यान देवा टूरा हो, ये दारी फेल वेल हुआ ना तो तुमन के पुंगी बजा दिहा। ए टूरा मन ना सर, अब्बड़ किंदरथे गली खोर में, मैं देखे हंव, पढ़बे नहीं करे। चुप रे फदामा, तैं काबर गुरुजी ला बतात हवस? काबर नहीं बताहा, नहीं पढ़ा तेला नहीं पढ़ा कहत हंव, काय कहत हंव? बे, तुमन के चटर पटर बंद करा साले, सोझ बात पढ़ाई में ध्यान देना नहीं है, एकर चटर पटर करत हवा। काली ले ना तुमन एक ठो कविता सुनाहा, जे अच्छा सुनाही ना, तेला मैं उपहार दिहा। उपहार? का उपहार सर? जल्दी बताओ ना। वो गुप्त है बे, कल सुनाहा ना तीच ला दिहा। भाई हम नहीं आन। बे, साले गुरुजी के बात ला काटथस। बतात नहीं है गुरुजी तो काबर आबो, याद करके बताता तो आबो। थोकन हमू मन काय काय उपहार दिहा तेला सुन ले रहिबो तो बने याद करबो। गुरुजी दे देही रे, दे देही रे, कह कह के। कैसे रे फदामा, ठीक कहत हे ना? हाँ गुरुजी, बता देव ना, काय दिहा तेला। गुरुजी, मोला 1 किलो पताल दे दिहा का? पताल? पताल के भी नाम मत ले, जानत नहीं है सभी पताल कतका किलो चलत हे, हाई फाई हे, पताल मांगथे से कर। मैं तो दिहा ना रे भाई तुमन ला, तुमन याद करके आओ, धीरज भर रखे रहा, गुरुजी ह कुछ इनाम दिही कह के। बस, काम खत्म। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहा है। और वीडियो ला लाइक करा और शेयर करा। और हाँ, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा दिहा। और मोर ना नवा नवा वीडियो, कार्टून वीडियो अभी चैनल में आप मन ला देखे मिलही, तो घंटा आइकन ला दबा के रखा, ताकि आने वाला वीडियो की जानकारी फट ले तुमन ला हो जावे। तो मिलथन आगामी वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय राम।